सिंध मुंहिंजी अमा सूह तुंहिंजी मथां छा लिखी छा लिखां छा लिखी छा लिखां सिंध मुंहिंजी अमा दुनिया जा सिंधियो हिक मुठ थी सिंध बचायो सिंध मुंहिंजी अमा सूह तुंहिंजी मथां छा सिंध जो क़ौमी आवाज़ रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन। रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन पंहिंजी नशरियात में सिंध जी सियासत, समाज, इक़्तिसादियात, तारीख़, क़ौमी उमंगुनि ऐं इख़्लाक़ियात मुतलिक़ सिंध जी हक़ीक़ी तर्जुमानी कंदे प्रोग्रामनि खे असराइतो बणाइण लाइ सिंध जे घण घुरनि ऐं धरतीअ सां प्यार कंदड़ अदीबनि, दानिशवरनि, सहाफ़ियुनि, उस्तादनि, वकीलनि ऐं हर तबिके जे मानवारनि सजणनि खे सिंध में शऊरी इनक़लाब लाइ सहकार जो सॾु ॾियूं था। अचो त गॾिजी सूफ़ियुनि ऐं संतनि वारी सिंध जो ओज हिकु मुठ थी वरी वापसि आणण वारे सफ़र जा साथारी बणिजऊं। हिकु नए सुबुह जी शुरूआत जो पड़ाॾो घर घर ॻोठ ॻोठ ऐं शहर शहर ताईं पहुचायो। शाल सिंध आबाद ऐं ख़ुशहाल थिए, सिंधी माण्हू सुखियो ऐं सताबो थिए। रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन जे सामीन खे सलाम पहुचे। मां हबीब जतोई आहियां, सीनियर सहाफ़ी ऐं राइटर। अॼु रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन जे प्रोग्राम ॾाप जा 10 में जंहिं मौज़ू ते पाण कचहरी कंदासीं ऐं पंहिंजो ओपिनियन शेयर कंदुसि, उहो मौज़ू आहे पाकिस्तान जे अंदरि सियासी सूरत हाल ऐं मुस्तक़बिल जो इम्कानी मंज़रनामो। पाकिस्तान जी सियासी सूरत हाल किथे बीठी आहे ऐं मुस्तक़बिल में उनजे काॾे वञण जा इम्कान आहिनि ऐं उन ते ई ॻाल्हाईंदुसि। ऐं पंहिंजी ॻाल्हि जी शुरूआत इन तरीक़े सां कंदुसि त असां वटि हिते पाकिस्तान में ऐं सिंध में ज़ाहिर आहे जेके पाकिस्तान जा तमामु घण घुरा आहिनि। पाकिस्तान जा घण घुरा दानिश्वर ऐं राइटर ऐं लेखक ऐं वरी जेके सिंध जा तमामु घण घुरा दानिश्वर राइटर ऐं लेखक आहिनि, उन्हनि जो माइंड सेट बिल्कुलु ई अलॻि आहे। ॿिन्ही हिकिड़ियूं अलॻि दुनियाऊं आहिनि ऐं उन्हनि सभिनी जो माइंड सेट ॿिन्ही कैंप्स जो माइंड सेट बिल्कुलु ई अलॻि आहे। ऐं शायदि भली उन्हनि जा इंट्रस्ट किथे गॾु बि थींदा हुजनि ऐं घणनि जॻहियुनि ते गॾु बि आहिनि, पर उहे कॾहिं बि कंहिं हिकिड़े नुक़्ते ते मुतफ़िक़ थींदे नज़र न ईंदा आहिनि। पर इत्तेफ़ाक़ चइजे या छा चइजे, हिकिड़ी ॻाल्हि ते उहे ॿई माइंड सेट बिल्कुलु 100% मुतफ़िक़ आहिनि ऐं बार रिपीटेडली पब्लिकली चवंदा रहंदा आहिनि त मिसाल माइंड सेट जेके पाकिस्तान जा घणो घुरा हूंदा आहिनि, उन्हनि जो माइंड सेट वारा दानिश्वर चवंदा आहिनि त अॼु जहिड़ियूं पाकिस्तान में हालतूं ख़राबु आहिनि अहिड़ियूं शायदि कॾहिं पाकिस्तान जी तारीख़ में हालतूं ख़राबु न आहिनि। ऐं ईअं ई बिल्कुलु सिंध जा घण घुरा दानिश्वर बि चवंदा आहिनि त अॼु जंहिं मुसीबतुनि ऐं हालतुनि जो शिकार आहे, इहा इन खां अॻु में कॾहिं न रही हुई। सो जेकॾहिं उन ई जोकिंग ॻाल्हि खे घणे भाङे रियलिटी तौर ते वठिजे त अॼु वाक़ई पाकिस्तान जी जेका मजमूई सियासी सूरत हाल आहे उहा ॾाढी गंभीर आहे। ऐं उन में जीअं मूं अर्ज़ु कयो त सभ खां जेको वॾो मसइलो आहे उहो आहे त पाकिस्तान जी जेका रूलिंग एलीट आहे, जेका पाकिस्तान खे हिन मुल्क खे रूल करे थी, उन्हनि जे विच में हिकु रियल कंट्राडिक्शन आहे, हिकु रियल तज़ाद आहे त हिन मुल्क खे रूल केरु करे
ऐं ज़ाहिर आहे हिन मुल्क खे रूल हिन वक़्त ताईं सिक्योरिटी एस्टेब्लिशमेंट कंदी रही आहे ऐं उहा ई करे थी ऐं हुन वटि पावर आहे, हुन वटि ताक़त आहे। पर जीअं त रियलिटीज़ कॾहिं कॾहिं ऐं किन वक़्तनि ते तब्दील बि थियनि थियूं, त उन हवाले सां पंजाब जे अंदरि जेको चयो पियो वञे ऐं जेको अक्सर डिस्कस थिए थो त पंजाब जे अंदरि जेको सरमाएदार तबिको पैदा थियो आहे ऐं जंहिं गुज़िरियल माना जनरल ज़िया जे दौर खां वठी जेको पैसो मिलियो आहे ऐं सियासी ताक़त गॾु कई आहे ऐं वसीला गॾु कया आहिनि ऐं पार्टी ठाही आहे जेको नवाज़ शरीफ़ जी क़यादत में गॾु थियो आहे, त उहो बि एतिरो ताक़तवर थी वियो आहे जो हाणे हू पंहिंजो शेयर घुरे थो ऐं हू जेको हुनखे ॾिनो वञे उन ते आमना सदक नाराज़ी न आहे, राज़ी थियण लाइ तयारु न आहे। ऐं उन करे ही हिकिड़ो रियल तज़ाद पैदा थी पियो आहे पंजाब जे रूलिंग एलिट्स में, रूलिंग क्लासिस में, त मुल्क खे रूल केरु कंदो। सिंध, बलोचिस्तान ऐं खैबर पख्तूनख्वा या ॿियनि जॻहनि खे त ठीकु आहे जेको आहे सो रूल सिक्योरिटी एस्टेब्लिशमेंट करे थी, उन ते शायदि पंजाब जे रूलिंग पॉलिटिकल एलिट जेको आहे उनखे को घणो एतिराज़ न आहे, पर पंजाब ऐं ख़ासि तौर ते इस्लामाबाद खे रूल करण लाइ नवाज़ शरीफ़ ऐं उनजी जेका पार्टी आहे PMLN उनजो ख़्यालु आहे त उहा जीअं त अवाम जे चूंडियल वोटनि सां कामयाब थी अचे थी ऐं गवर्नमेंट ठाहे थी त उन्हनि खे राइट आहे कि उहे हुकूमत कनि। बहरहाल उन जहिड़े में उन तज़ाद में हिकिड़ी फास्ट फॉरवर्ड सिचुएशन में पाण अचूं था त उन में नवाज़ शरीफ़ जी गवर्नमेंट गवर्नर नवाज़ शरीफ़ जी ठही ऐं उन खां पोइ पनामा पेपर्स जो स्कैंडल आयो ऐं उन में कोर्ट टू कोर्ट जेको आहे एपेक्स कोर्ट जेको आहे सुप्रीम कोर्ट ऑफ पाकिस्तान जेको आहे नवाज़ शरीफ़ खे अकामा जे बुनियाद ते या नवाज़ शरीफ़ जी ॿोली में पंहिंजे पुट खां उनजी कंपनी मां पघार न खणण ते जेको आहे सो उनखे नाहल करार ॾिनो हुयो। वर्षो जेको बि आहे पर नवाज़ शरीफ़ खे नाहल करार ॾिनो हुयो ऐं नवाज़ शरीफ़ जो जी ॻाल्हि आहे उनजी स्टैंड इहा आहे त हुनखे जेको आहे सो जेके ताक़तवर कुवतूं आहिनि जंहिंजो इशारो हुननि जो ज़ाहिर आहे फ़ौज न आहे त कोर्टूं उन्हनि जे एजेंडा तहत कमु कनि थियूं ऐं उन्हनि ई हिनखे जेको आहे सो नाहल करार ॾिनो आहे ऐं हुन पंहिंजे ऐं हुनखे नाहल करार ॾियण खां पोइ ज़ाहिर आहे जेको आहे सो आइन मुताबिक़ हू पार्टी खे बि हेड न पिए करे सघियो त ECP माना इलेक्शन कमीशन ऑफ पाकिस्तान हुनखे जेको आहे सो मीटिंगनि करण खां पार्टी जे PMLN जे मीटिंगनि करण खां बि जेको आहे सो मननामो जारी कयो, पर नवाज़ शरीफ़ ऐं हुनजी पार्टी ऐं हुनजा जेके हिमायती आहिनि उन्हनि गॾिजी जेको आहे सो क़ौमी असेंबली मां ऐं पार्लियामेंट मां जेको आहे सो बिल पास करायो आहे त जेकॾहिं को डिस्क्वालीफाई बि थिए थो पार्टी खे हेड करे सघे थो। ॿिए पासे जेको आहे सो नवाज़ शरीफ़ उन सॼी मूव जे ख़िलाफ़ जेके पनामा पेपर्स खां हटी करे पनामा पेपर्स जे हवाले सां या हुदैबिया पेपर मिल्स जे हवाले सां जेके ॿिया नेब जा रेफरेंसिस जेको आहे सो सुप्रीम कोर्ट जे ऑर्डर तहत नवाज़ शरीफ़, मरियम नवाज़, कैप्टन सफदर ऐं इसाक डार ऐं नवाज़ शरीफ़ जे ॿिनि पुटनि हसन नवाज़ ऐं हुसैन नवाज़ जे ख़िलाफ़ दाख़िल कया विया आहिनि। त उनखे मुंहुं ॾियण लाइ जेको आहे सो नवाज़ शरीफ़ हिकिड़ी हिकमत अमली कंफ्रंटेशन जी हिकमत अमली पॉलिटिकल कंफ्रंटेशन जी हिकमत अमली अख़्तियार कई जंहिंखे आम ॿोली में अॼुकल्ह पाकिस्तान में GT रोड स्ट्रेटजी कोठियो वञे थो। GT रोड स्ट्रेटजी छाकाणि त जॾहिं नवाज़ शरीफ़ जेको आहे सो लाहौर पंहिंजे घर वञण जे लाइ तयारु थियो इस्लामाबाद खां त उन वक़्तु जो इंटीरियर मिनिस्टर ऐं मुस्लिम लीग जे ख़ासि अॻवान चौधरी निसार अली ख़ान समेत जेको तमामु वॾो ॿियो हल्को उन नवाज़ शरीफ़ खे उन्हनि पहिरियों सलाह ॾिनी, पोइ इंसिस्ट कयो, पोइ तमामु घणो किथे थ्रेट बि कयो त जेको आहे सो हिकिड़ो सिक्योरिटी थ्रेट आहे, तव्हां पब्लिक में 3-4 ॾींहंनि जी एॾी वॾी जेको आहे सो मूव न कयो। पर ज़ाहिर आहे त इन खां अॻु में जेको आहे सो नवाज़ शरीफ़ माइंड ठाहे चुको ऐं नवाज़ शरीफ़, मरियम नवाज़ ऐं उन्हनि सां गॾु जेका टीम आहे जंहिंखे मुस्लिम लीग नून में हाक जी टीम माना जेके आहिनि उहे कोठियो थो वञे
त इहा स्टेज ठाहे चुका हुआ त इन सॼे फ़ैसिले जे ख़िलाफ़ जेको आहे सो उन्हनि जे ॿोली में डेमोक्रेटिक फोर्सिस खे जेको आहे सो स्टैंड करणु घुरिजे ऐं जेको आहे सो उनखे ईअं क़बूल न कयो वेंदो ऐं उनजे ख़िलाफ़ जेको आहे सो सियासी नवाज़ारी वारो रस्तो अख़्तियार कयो वेंदो। ऐं पोइ GT रोड ते नवाज़ शरीफ़ जेको आहे सो उहो शो कयो, पॉलिटिकल शो कयो ऐं जेके स्पीचिस कयूं उहे क्लियर तौर ते जेको आहे सो सुप्रीम कोर्ट जे फ़ैसिले खे न क़बूलनि ऐं उनजे पुठियां जेके कुवतूं आहिनि माना सिक्योरिटी एस्टेब्लिशमेंट आहे उनखे ऐं उनजे फ़ैसिलनि खे ऐं उनजे इंटेंशन्स खे ऐं उनजे मूव्स खे जेको आहे सो चैलेंज करण जो रस्तो नवाज़ शरीफ़ अख़्तियार कयो। इन थिंग जो जॾहिं जेको आहे सो NA 120 कलसूम नवाज़ जी इलेक्शन जी फतह हासिल थी त मरियम नवाज़ जेको आहे सो ख़िताब कयो, जेको फतह खां पोइ ख़िताब कयो त उन में हुन इहो पंहिंजी हुकूमत ते ऐं पंहिंजे पीउ ते इनडायरेक्टली तनक़ीद कई त असांखे अॼु इहे ॾींहं उन करे ॾिसणा पिया आहिनि जो असां बार बार जेको आहे सो उन्हनि मक़तदर कुवतूं जेके आहिनि उन्हनि जे आॾो गोॾा खोलींदा रहियासीं ऐं ख़ासि तौर ते जेको आहे सो परवेज़ रशीद माना डॉन लीक्स में परवेज़ रशीद जी इस्तीफ़ा ऐं उनखां अॻु मुशाहिदुल्ला ख़ान जी जेको आहे सो तक़रीर जे बुनियाद ते मुशाहिदुल्ला ख़ान खां वरितल इस्तीफ़ा या फॉरेन पॉलिसी ते सरेंडर करणु ऐं उहो फ़ोलियो जेको आहे सो रिवायती ट्रेडिशनली जेको आहे सो सिक्योरिटी एस्टेब्लिशमेंट जे हवाले करणु ते हुन तनक़ीद कई ऐं पंहिंजी पार्टी ते ऐं पंहिंजे पीउ ते तनक़ीद कई त अगरि असां उहे कंप्रोमाइज़ न कयूं आहे त असांखे शायदि अॼु इहे ॾींहं ॾिसणा न पवंदा। त उहो जेको कन्फ्रंटेशनल जेको बिहेवियर आहे या स्ट्रेटजी आहे, बिहेवियर बि न चइजे, जेका मुस्लिम लीग नून जे हाक्स जे तरफ़ां जेको मरियम नवाज़ जी क़यादत में तलब चौधरी ऐं ख्वाजा साद रफ़ीक वारनि जी क़यादत में या परवेज़ रशीद वारनि जे क़यादत में हिकिड़ो जेको पावरफुल फीमेल एम जो जेको आहे सो जी क़यादत आहे उहो करनि हिकिड़ो महाज़ारे वारो जेको उन्हनि हिकमत अमली ठाही आहे उन जेको आहे सो ज़ाहिर आहे हिन मुल्क में तमामु घणा मसइला पैदा करे वरिता आहिनि छाकाणि त नवाज़ शरीफ़ भुटो न आहे, न को बेनज़ीर भुटो आहे जो उनखे जेको आहे सो खीर मां मख वांगुरु कढी फिटो करे छॾिजे। नवाज़ शरीफ़ हिकिड़ी रियलिटी आहे, हिकिड़ी पॉलिटिकल एंटिटी आहे ऐं उनजी पंजाब में उनजो वोट बैंक आहे। उन करे नवाज़ शरीफ़ खे हिकु ॻाल्हि सम्झणु घुरिजे त नवाज़ शरीफ़ खे ईअं जीअं बेनज़ीर भुट्टो खे या जेको आहे पीपल्स पार्टी जे गवर्नमेंट्स खे हटाए ऐं उन्हनि खे जेको आहे सो उन्हनि जी तज़लील करे ऐं उन्हनि खे चुप करे विहारियो वेंदो रहियो आहे माज़ी में, त शायदि इहो एतिरो सवलो न थिए। थोरो जो आऊं इन ॻाल्हि खे चवण में का हक़ महसूसु नथो कयां त सिक्योरिटी एस्टेब्लिशमेंट हिन मुल्क जे अच्छे कार्य जी मालिक आहे ऐं उनखे पंहिंजे मनसूबनि ते पंहिंजे प्लान्स ते अमल करण जा हज़ार तरीक़ा ऐं हज़ार वसीला आहिनि, सलाहियतूं आहिनि ऐं उन्हनि जो पॉलिटिकल पार्टीज़ में तमामु वॾी इन्वेस्टमेंट आहे ऐं उहे जॾहिं बि चाहिनि था त उहे पंहिंजा मक़सद हासिल करे वठनि था। पर आउं हिते सिर्फ़ु इहा ॻाल्हि चवणु चाहींदुसि त जेको आहे सो बनिस्बत बेनज़ीर भुट्टो ऐं पीपल्स पार्टी जे गवर्नमेंट या उन्हनि जे वज़ीर आज़म खे कोर्टुनि तरफ़ां हटाइण या 58(2)B जे तलवार सां हटाइण जेतिरो आसान हो उहो नवाज़ शरीफ़ खे ओतिरो आसान न आहे। मिसाल तौर ते उनजो तव्हांखे ईअं मिसाल ॾियां त चयो इहो पियो वञे, जेके एनालिस्ट आहिनि, जेके तज़ियाकार आहिनि, चयो इहो पियो वञे त जॾहिं कोर्ट तरफ़ां नवाज़ शरीफ़ खे हटाइण जो फ़ैसिलो थियो त हिकिड़े पासे माना उनखे हटायो वियो त ॿिए पासे सिक्योरिटी एस्टेब्लिशमेंट तरफ़ां इहो प्लान कयो वियो त चौधरी निसार अली ख़ान जे थ्रू जेको आहे सो नवाज़ शरीफ़ खे ऐं चौधरी निसार अली ख़ान ऐं उन जहिड़नि ॿियनि केतिरनि माण्हुनि जे थ्रू नवाज़ शरीफ़ खे कंट्रोल कयो वेंदो ऐं डैमेज कंट्रोल तौर ते नवाज़ शरीफ़ खे कन्फ्रंटेशन वारी पॉलिसी अख़्तियार करण खां रोकियो वेंदो ऐं चौधरी निसार उन खे करण जा तमामु घणा हरबा इस्तेमालु कया। हू केतिरनि ॾींहंनि ताईं जेको आहे सो इनएक्टिव रहियो, उनखां पोइ हुन प्रेस कॉन्फ्रेंस कई, धमकी ॾिनी त हू फलाणी तारीख़ ते अची जेको आहे सो अहम ऐलान कंदो, माना इन द वर्ड्स जेको आहे सो उन रिज़ाइन जी धमकी ॾिनी हुई ऐं ख़ासि तौर ते GT रोड ते न वञण ऐं कंसंट्रेशन वारी पॉलिसी अख़्तियार न करण लाइ हुन तमामु घणा ज़ोर लॻाया ऐं ॿियनि माण्हुनि तमामु घणा ज़ोर लॻाया। पर नवाज़ शरीफ़ जे बारे में जेको मशहूरु आहे, नवाज़ शरीफ़
पंहिंजो पाण बि इहा ॻाल्हि बि कई हुई त नवाज़ शरीफ़ हिकिड़ो टेनेशियस फाइटर आहे न। नवाज़ शरीफ़ हिकिड़ो विढ़ाक आहे, सियासी विढ़ाक आहे। नवाज़ शरीफ़ जॾहिं ॿियो दफ़ो गवर्नमेंट माना ॿियो दफ़ो चूंडूं खटी, ॿियो दफ़ो प्राइम मिनिस्टर थियो, त इस्लामाबाद में हिकु सेमिनार में हुन ख़िताब कंदे पंहिंजे बारे में पाण चयो त मुंहिंजी सभ खां जेका कामयाबी जो जेको सभ खां वॾो गुर ऐं राज़ आहे उहो इहो आहे त मां टेनेशियस फाइटर आहियां, मां कॾहिं बि हार न मञण वारो विढ़ाक आहियां। सो ऐं ॿियो कैप्रिकॉन आहे ताज़ो, हुनजे लाइ इहो ॾुखियो आहे त नवाज़ शरीफ़ जेको आहे सो पंहिंजे मिज़ाज ऐं पंहिंजे स्टार मुताबिक़ जेको आहे सो इरेज़िस्ट आहे ऐं उहो अजल आहे, उहो कंहिंजे कंट्रोल में अचण जहिड़ो न आहे। उहो हुनजो जॾहिं हू विढ़ण ते अचे थो त पोइ हू जेको आहे सो कंहिं जेको आहे सो बदमस्त जेको आहे सो बांद वांगुरु जेको आहे सो अचे थो। त बहरहाल हुनजी जेका इहा फाइटिंग स्पिरिट आहे ऐं जहिड़े कारी वारी तबियत ऐं मिज़ाज आहे, झगड़ालू मिज़ाज जेको आहे उहो सिक्योरिटी इस्टेब्लिशमेंट जे लाइ मसइलो बणिजी वियो आहे। ऐं हाणे नवाज़ शरीफ़ जे उन मसइले खे मुंहुं ॾियण जे लाइ अच्छा हिते हिकिड़ी ॿी ॻाल्हि जी मां चवणु चाहींदुसि त इन जे पुठियां नवाज़ शरीफ़ खे हटाइण जे पुठियां ऐं जेको आहे सो इस्टेब्लिशमेंट वटि चयो पियो वञे, एनालिस्ट इहो था चवनि, तर्जकारी था चवनि त इस्टेब्लिशमेंट वटि हिकिड़ो प्लान आहे त उहे अंदरूनी सूरत हाल, मुल्क जी मुआशी सूरत हाल ऐं ख़ासि तौर ते ॿाहिरीं सूरत हाल, ॿाहिरें फ्रंट ते फॉरेन फ्रंट ते जेके मुल्क खे मसइला आहिनि, मिसाल तौर ते अमेरिका सां मुल्क जा मामला हलनि था, अफ़गानिस्तान सां हलनि था, हिंदुस्तान सां हलनि था, ईरान सां हलनि था, त ऐं इवन चीन सां मामला आहिनि जेके ख़ासि तौर ते सीपेक जा मामला आहिनि। ऐं सिक्योरिटी इस्टेब्लिशमेंट मुतमिन न आहे त नवाज़ शरीफ़ ऐं हुनजी फैमिली या शहबाज़ शरीफ़ जेको आहे सो $60 बिलियन या $52 बिलियन या उन खां वधीक जेके बि थियनि थियूं डील्स थियनि थियूं त उहे जेको आहे सो नवाज़ शरीफ़ ऐं शहबाज़ शरीफ़ पाण कनि। ज़ाहिर आहे सिक्योरिटी इस्टेब्लिशमेंट रुगो फ़ौज ऐं फ़ौजी इदारा ई न आहे, उहा हिकिड़ो वॾो बिज़नेस इंटरप्राइज़ बि आहे ऐं उहा तमामु घणा जेको आहे सो बिज़नेसिस आहिनि सिक्योरिटी इस्टेब्लिशमेंट जा ऐं उन खां अलावा उन्हनि जा तमामु घणा इंट्रस्ट आहिनि। उहे इन ते बि मतिलबु उन्हनि जो ओपिनियन आहे त नवाज़ शरीफ़ खे अकेले सिर इहा इजाज़त नथी ॾेई सघे त उहो $60 बिलियन जा ठीका ऐं कॉन्ट्रैक्ट करे ऐं डील्स करे ऐं बाक़ी ॿारनि खे का ख़बर ई न हुजे या उन्हनि खे शेयर न मिले या उन्हनि जी उनमें कंसेंट न हुजे। बहरहाल उन्हनि सभिनी मसइलनि अमेरिका खां वठी चाइना ताईं, ईरान खां वठी सऊदिया ताईं ऐं ॿियनि मामलनि में इन्हनि सभिनी मामलनि जे लाइ सिक्योरिटी इस्टेब्लिशमेंट वटि चयो पियो वञे, एनालिस्ट ऐं तज़ियाकार चवनि पिया त उन्हनि वटि हिकिड़ो फॉर्मूलो आहे त 3 सालनि लाइ हिकिड़ी जेको आहे सो नेशनल गवर्नमेंट ठाही वञे, क़ौमी गवर्नमेंट ठाही वञे या टेक्नोक्रेट्स जी गवर्नमेंट ठाही वञे जंहिंमें जेको आहे सो टेक्नोक्रेट्स या नेशनल गवर्नमेंट आहे त उनमें जेको आहे सो सुठी रेपुटेशन रखंदड़ सियासतदान ऐं टेक्नोक्रेट्स जेके आहिनि उन लाइ हुजनि ऐं उहा 3 सालनि लाइ हुजे या अञा बि कंहिं घणे पीरियड लाइ हुजे त उन ते अमल करण जे लाइ, उन ते कमु करण जे लाइ चयो पियो वञे त नवाज़ शरीफ़ राज़ी न हो। ज़ाहिर नवाज़ शरीफ़ मेजॉरिटी सां खटी आयो हो ऐं सियासतदान या पार्टियूं जॾहिं मेजॉरिटी सां खटी अचनि थियूं त उहे पंहिंजो जस्टिफाइड राइट सम्झनि थियूं त उहे जेको आहे सो गवर्नमेंट कनि ऐं उहे रूल कनि। त उन हवाले सां चयो पियो वञे त हाणे उहो आइडिया फ्लोट जेको अॻु में आइडिया हो ऐं उन ते चयो पियो वञे त डिघे अरसे खां त कमु बि कयो पियो वियो ऐं नवाज़ शरीफ़ खे मुंहुं ॾियण जे लाइ जेको आहे सो तयारियूं बि काफ़ी हद ताईं तयारियूं बि कयूं वयूं आहिनि। त उन हवाले सां जेको आहे सो हाणे तयारियूं जेको आहे सो फाइनल माहौल में फाइनल फेज़ में अची वियूं आहिनि। त उन हवाले सां सभ खां पहिरीं जेका डेवलपमेंट आहे कि कीअं उन एस्टेब्लिशमेंट पंहिंजे उन प्लान खे एग्जीक्यूट कीअं करे या कीअं करे सघे थी, उन ते जेको तज़ियाकार पंहिंजी राय रखनि था। त उन में इहो चयो थो वञे त सभ खां पहिरीं जेको आहे सो चयो वियो नवाज़ शरीफ़ खे ऐं नवाज़ शरीफ़ जे माण्हुनि खे त उहे 3 सालनि जी
जेको आहे सो नेशनल गवर्नमेंट लाइ राज़ी थियनि। ऐं ताज़ो जेको आहे सो पीस पार्टी आला क़यादत ज़रदारी साहब ऐं हुनजे स्पोक पर्सन हिकिड़ी मीटिंग जेका बिलावल हाउस में लाहौर में मीटिंग कई, उन खां पोइ उनजे स्पोक मैन चौधरी मंज़ूर जेको आहे MNA उन अची ॿाहिरि प्रेस सां ॻाल्हाईंदे चयो त ज़रदारी साहब असां पार्टी जेको आहे सो उन प्रपोज़ल खे रद्द था करियूं जेको कैन क्वार्टर्स खां आयो आहे त 3 सालनि जी नेशनल गवर्नमेंट ठाही वञे, या जेको आहे सो केयर टेकर सेटअप ढिघे अरसे जे लाइ 3 महीननि जे बजाए केयर टेकर सेटअप जेको आहे सो उहो ढिघे अरसे लाइ ठाहियो वञे। ऐं बकौल चौधरी मंज़ूर जे त पीस पार्टी जेका आहे उहा कंहिं बि गैर आइनी कदम खे जेको आहे सो क़बूल न कंदी। ऐं असीं जेको आहे सो पीस पार्टी चाहे थी त हीअ गवर्नमेंट पंहिंजो टेन्योर पूरो करे ऐं गवर्नमेंट जेको आहे सो पूरे टाइम ते चूंडियूं कराए ऐं हिकिड़ो केयर टेकर सेटअप 3 महीननि लाइ अचे जेको पंहिंजूं चूंडियूं कराए ऐं ईंदड़ गवर्नमेंट खटियल पार्टी जे हवाले करे जेको आहे सो पाण हली वञे। ऐं अहिड़ी केतिरनि ॿियनि सियासतदाननि बि न महिल ताईं उन्हनि अहिड़े फार्मूले खे जेको आहे उनखे रद्द कयो आहे। ख़ासि तौर ते स्पीकर नेशनल असेंबली अयाज सादिक रिसेंटली हिकिड़ी प्रेस कॉन्फ्रेंस में चयो त असां जेको आहे सो 3 सालनि जी नेशनल गवर्नमेंट या जेको आहे सो केयर टेकर सेटअप कॉन्स्टिट्यूशन खां हटी करे ढिघे अरसे जे लाइ मुक़ररु करण जो हक़ न आहियूं। असां अहिड़े कंहिं बि फार्मूले खे क़बूल न कंदासीं। त इन सॼी सिचुएशन में तज़ियाकार चवनि था त उन प्लान खे एग्ज़ीक्यूट करण लाइ एस्टेब्लिशमेंट जेका आहे उहा जेको आहे सो मिसाल तौर ते पीस पार्टी लाइ इहो चयो थो वञे त पीस पार्टी हिकिड़े दफ़े हुसैन हक़ानी जेको आहे सो उन वक़्तु जॉर्ज W बुश जे दौर में हिकिड़े नेशनल सिक्योरिटी एडवाइज़र जेको अमेरिका जो उनखे मीटिंग में चयो त असां जेके पाकिस्तानी आहियूं उहे असां जेको आहे सो उन अफ़गान या पठान मर्चेंट वापारी वांगुरु आहियूं जंहिं वटि कंबल हूंदो आहे उहो 5000 रुपया उनजी प्राइस ॿुधाईंदो आहे, पर पोइ आस्ते आस्ते कंप्रोमाइज़ करे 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 500 रुपये में बि ॾेई छॾींदो आहे। त असां डिमांड्स केतिरियूं बि रखूं था, पर असां माना ठहण जो असांखे आर्ट आहे ऐं कंप्रोमाइज़ करण जो आर्ट आहे। इहो ख़ासि तौर ते हुसैन हक़ानी जेको आहे सो आसिफ़ ज़रदारी जे हवाले सां ॻाल्हि कई हुई त पीस पार्टी जेका कल्ह माना पीस पार्टी ऐं आसिफ़ ज़रदारी जेको कल्ह मुतालबो कयो आहे त नवाज़ शरीफ़ खे गिरफ़्तार कयो वञे, त उन मां इहो लॻे थो त जेको आहे सो पीस पार्टी जेको आहे सो चाहे थी ऐं पीस पार्टी मुंहिंजो ज़ाती ख़्यालु आहे, मुंहिंजो ओपिनियन इहो आहे त पीस पार्टी इस्टेब्लिशमेंट सां कंप्रोमाइज़ करण जे लाइ हर सतह ते तयारु थी वेंदी। ऐं कुझु तज़ाकरनि जो चवणु आहे त पीस पार्टी ऐं इस्टेब्लिशमेंट जे विच में मामला काफ़ी हद ताईं तय बि थी चुका आहिनि। ऐं उहो ई सबबु आहे त ज़रदारी साहब जेको आहे सो काफ़ी वक़्तु अॻु में ज़रदारी साहब जे जेको आहे वरसी ते ख़िताब कंदे चयो त अॻी गवर्नमेंट जेको आहे सो असां ठाहींदासीं। बहरहाल उहो पीस पार्टी जी ड्राड़ बि थी सघे थी, ज़रदारी साहब जो इलेक्शन स्टंट ऐं पॉलिटिकल नारो बि थी सघे थो, पर ज़रदारी साहब खां जेके केस ख़तमु थिया आहिनि, ज़रदारी साहब जे माण्हुनि खां जेके केस ख़तमु थिया ऐं जेको आहे सो जॾहिं नमूने सां डॉक्टर आसिम ॿाहिरि हलियो वियो हुनजी बेल थी वई, या जेको आहे सो जेका छोकिरी जेका हुई उनजी बेल थी वई ऐं ॿाहिरि हली वई, त उन हवाले सां ऐं पीस पार्टी जे इहो ॾिसण में अचे थो त ज़रूरु को एग्रीमेंट का डील कंहिं हद ताईं ऐं किन शयुनि ते ज़रूरु थी आहे जो एतिरी हिकिड़े पासे नवाज़ शरीफ़ खे केसनि में डिस्क्वालीफाई था कनि ऐं ॿिए पासे ज़रदारी जा केस ख़तमु था थियनि, उहा साॻी में ज़रदारी साहब जा केस ख़तमु थी करे, त देर इज़ सम डील, का डील आहे विच में, का अंडरस्टैंडिंग आहे, उहो केतिरी हद ताईं आहे उहो वक़्त सां गॾु पतो पवंदो। पर ज़रदारी साहब जे इन डिमांड मां त नवाज़ शरीफ़ खे अरेस्ट कयो वञे, इहो पहिरियों दफ़ो जेको आहे सो ज़रदारी साहब इन लेवल ते वञी जेको आहे सो डिमांड कई आहे ऐं अजीब डिमांड आहे ज़रदारी साहब खां, ऐं बीइंग डेमोक्रेटिक पार्टी ऐं कल्ह ताईं जेके पाण में गॾु हुया। सो इन सिचुएशन में हिकिड़े पासे इहो आहे, ॿिए पासे इहो आहे त जेके हिते मुल्क में जेके शयूं हलनि थियूं ऐं त उन में इहो चयो पियो वञे
त नवाज़ लीग खे जेको आहे सो टोड़ण जा इक़दामात थी चुका आहिनि ऐं नवाज़ लीग में फॉरवर्ड ब्लॉक ठाहे थो वञे ऐं उन फॉरवर्ड ब्लॉक जी जेका आहे सा उहा भरपूर तयारी पई थिए ऐं उन में काफ़ी शयूं थियूं आहिनि। मिसाल तौर ते सभ खां पहिरीं जेको आहे सो उन में आहे हुनजी जेको इंटरप्रेन्योरशियल कैडर मिनिस्टर आहे रियाज़ पीरज़ादा, जंहिं नेशनल प्रेस क्लब इस्लामाबाद में ओपनली पब्लिकली प्रेस कॉन्फ्रेंस करे जेको आहे सो शहबाज शरीफ़ खे जेको आहे सो सलाह ॾिनी आहे, बल्कि हुनखे चयो आहे त जीअं त नवाज़ शरीफ़ डिस्क्वालीफाई थी चुको आहे ऐं जेको आहे सो मॉरली ऐं पॉलिटिकली हू हाणे डिसेबल आहे, उन करे असीं जेको आहे सो सलाह था ॾियूं शहबाज शरीफ़ खे त उहो जेको आहे सो पार्टी ऐं गवर्नमेंट जूं रेन संभाले ऐं उहो ई पार्टी खे लीड करे ऐं इहो ई पार्टी जे इंट्रस्ट में आहे। त इहो पब्लिकली हिकिड़ो में नवाज़ शरीफ़ जे ख़िलाफ़ इन खे रिवोल्ट सम्झो पियो वञे, बग़ावत सम्झी पई वञे त जेको आहे सो रियाज़ पीरज़ादा ऐं रियाज़ पीरज़ादा उहो माण्हू आहे जंहिं कुझु वक़्तु अॻु में नेशनल असेंबली मां मिनिस्टर जी हैसियत में पंहिंजी पार्टी जे ख़िलाफ़ जेको आहे सो वॉकआउट कयो नेशनल असेंबली मां काफ़ी ॿियनि MLA सां गॾु ऐं पाकिस्तान जी तारीख़ में चयो पियो वञे त इहो पहिरियों दफ़ो थियो आहे त पंहिंजी गवर्नमेंट जे ख़िलाफ़ नेशनल असेंबली मां कंहिं मिनिस्टर जेको आहे सो वॉकआउट कयो हुजे ऐं ज़ाहिर आहे उनखे पंहिंजे तौर ते जस्टिफिकेशन बि हुई त IB जे तरफ़ां हुनजो चवणु हुन एलिगेशन हो त गवर्नमेंट जेका आहे सा उन IB खे डायरेक्शन ॾिना हुआ त जेको आहे सो रियाज़ पीरज़ादा ऐं ॿियनि मेजॉरिटी में जेके गवर्नमेंट पार्टी माना PMLN जा MNAs आहिनि, 67 जेके माण्हू आहिनि जेके मेजॉरिटी में PMLN जा MNAs आहिनि, उन्हनि जे बारे में हिकिड़ी लिस्ट IB वारनि ठाही ऐं उहा प्रेस में लीक कई त इन्हनि 67 पार्लियामेंटनि जो जेको ताल्लुक़ आहे उहो जेको आहे सो एक्सट्रीमिस्ट रिलीजियस टेररिस्ट ऑर्गेनाइजेशन सां आहे या उन्हनि सां जा ताल्लुक़ात आहिनि या किन हदनि ते के माण्हू या किन सूरतुनि में उहे हुननि जा सहूलियतकार बि थिया आहिनि। सो उन ते रियाज़ पीरज़ादा जेको आहे सो वॉकआउट कयो नेशनल असेंबली मां। ख़ैर उनखे त प्राइम मिनिस्टर शाहिद ख़ाक़ान अब्बासी फौरी तौर ते इहो चई संभाले वरितो, कंहिं हद ताईं डैमेज कंट्रोल करे वरितो त या IB वारनि जी रिपोर्ट न आहे बल्कि जाली रिपोर्ट आहे ऐं फेक रिपोर्ट आहे जेका वेस्टेड इंट्रस्ट जेको आहे सो उहा उन जारी कराई आहे। ऐं उनखां पोइ जेको आहे सो पंजाब जे अंदरि वॾे पैमाने ते माना मीटिंग्स थियूं आहिनि जेको आहे सो उनमें ख़ासि तौर ते जेका मीटिंग चई पई वञे त जेको आहे सो शौकत लालिका पंजाब असेंबली पंजाब गवर्नमेंट में आहे, मिनिस्टर आहे शौकत लालिका जे चवण मुताबिक़ उन हिकु अंग्रेज़ी अख़बार खे इंटरव्यू ॾिनो आहे त मूं जेको आहे सो पंहिंजे चाचा जेको आहे सो राजा इशफाक सरवर जे जेको आहे सो मान में दावत कई जंहिंमें 3 डज़न जेको आहे सो साउथ पंजाब माना ॾखिण पंजाब माना सराइकी बेल्ट जा जेको आहे सो 3 डज़न खां वधीक जेको आहे सो MPAs हुया MPA MNAs हुया जिन हुन शिरकत कई ऐं उन में ॿिनि शयुनि ते बहस कयो वियो त जीअं त जेको आहे सो मुस्लिम लीग नून जेका आहे PMLN जेका आहे उहा विरहाइजी वई आहे, तंहिं करे हाणे या त पाण जेको आहे सो शहबाज शरीफ़ सां गॾु ॿियूं ऐं शहबाज शरीफ़ जी मदद कयूं ऐं शहबाज शरीफ़ खे चऊं त हू पार्टी संभाले ऐं नवाज़ शरीफ़ खे जेको आहे सो कजे पासीरो कजे, या वरी हिकिड़ो अलॻि फॉरवर्ड ब्लॉक ठाहिजे ऐं उन सां नवाज़ शरीफ़ सां मरियम नवाज़ सां डील कजे त हुकूमत थियण खां पोइ जेको आहे सो असांखे गवर्नमेंट में ऐं ॿियनि हवालनि सां कहिड़ा असांखे फ़ाइदा ॾिना वेंदा, साउथ पंजाब खे या साउथ पंजाब जे पार्लियामेंटन्स खे कहिड़ा इंसेंटिव्स ॾिना वेंदा, उन्हनि ते बहस थियो, हुन इन ॻाल्हि खे एडमिट कयो ऐं इहा साॻी ॻाल्हि राजा इशफाक सरवर जेको पंजाब जो मिनिस्टर आहे उन बि इहा ॻाल्हि कई त जेको आहे सो मीटिंग थी हुई जंहिंमें जेको आहे सो इहे सभु ॻाल्हियूं असां माना डिस्कस थियूं आहिनि, माना हिकिड़ो वॾे पैमाने ते हिकिड़ो बहस आहे त जेको आहे सो छा करणु घुरिजे ऐं PMLN में हिकिड़ो ॿ राय अची विया आहिनि जिन में 2 ओपिनियन आहिनि त जिन में हिकिड़ो
त हार्ड लाइनर्स आहिनि, हॉक्स आहिनि जेके नवाज़ शरीफ़ ऐं मरियम नवाज़ सां गॾु बीठल आहिनि, ऐं ॿियो हिकिड़ो वॾो लॾो अहिड़ो आहे जेको चवे थो त नवाज़ शरीफ़ जी सियासत कंफ्रंटेशन जी सियासत ऐं मरियम नवाज़ वारनि जी जेका हॉक्स जी पॉलिटिक्स आहे, कंफ्रंटेशन वारी पॉलिटिक्स आहे, उहा पार्टी खे जेका आहे सा उहा नुक़सानु ॾींदी ऐं पार्टी खे तबाह करे छॾींदी ऐं सिक्योरिटी एस्टेब्लिशमेंट सां जहिड़ो या जेको आहे सो अदालतुनि सां जहिड़ो न करणु घुरिजे। उन करे जेको आहे सो शहबाज शरीफ़ खे अॻिते अचणु घुरिजे ऐं पार्टी जी क़यादत जेको आहे सो ऐं हुकूमत जी क़यादत जेको आहे उहो शहबाज शरीफ़ खे करणु घुरिजे। उन करे ॿ सोचूं आहिनि ऐं शहबाज शरीफ़ जेको आहे उन पिणु पब्लिकली चयो आहे त जेको आहे सो कंसंट्रेशन जी पॉलिटिक्स जेका आहे कोर्टुनि ऐं फ़ौज जे ख़िलाफ़ु जेका सियासत आहे उहा असांखे नुक़सानु ॾींदी, तमामु घणो नुक़सानु ॾींदी, तंहिं करे उनखां असांखे हर हाल में पासो खणणु घुरिजे। त ॿ लाइनूं, ॿ ग्रुप्स जेको आहे सो प्रीमियल एंड में हिन महिल वाज़े तौर ते जेको आहे सो साम्हूं अची विया आहिनि ऐं इन सिचुएशन खे संभालण लाइ त शरीफ़ फैमिली में रिफ्ट न थिए ऐं उन्हनि जे विच में गिरोहबंदी या ग्रुप न थिए, उन शइ खे संभालण जे लाइ जेको आहे सो चयो थो वञे ऐं रिपोर्ट थियो आहे इहो अख़बारुनि में, मुख़्तलिफ़ अख़बारुनि में रिपोर्ट थियो आहे त शरीफ़ ख़ानदान जे जा वेल विशर्स ऐं शरीफ़ फैमिली जा जे कुझु माण्हू एल्डर्स जेको आहे वॾनि जेको आहे सो इन मसइले खे हल करण जे लाइ मरियम नवाज़ ऐं हमज़ा शहबाज जे विच में हिकिड़ी रिसेंटली मीटिंग रखाई ऐं उन मीटिंग में कोशिशि कई वई त जीअं फैमिली जे अंदरि जेका रिफ्ट आहे या तज़ाद आहे उनखे कंहिं क़ीमत ते ख़तमु कयो वञे। सो उन मीटिंग जे अंदरि जी कहाणी कंदड़ जेके माण्हू आहिनि, जेके इनसाइडर्स आहिनि, उन्हनि जे चवण मुताबिक़ त हमज़ा शहबाज शरीफ़, छो त हमज़ा शहबाज ऐं मरियम नवाज़ जे ख़िलाफ़ु को लिकल ॻाल्हि न आहे, इन पंहिंजो इन 120 ते जॾहिं कलसुम नवाज़ मैडम कलसुम नवाज़ इलेक्शन विढ़े पई त उन खां अॻु में हीअं सॼे इलेक्शन कैंपेन जे दौरान जेको आहे सो हमज़ा शहबाज शरीफ़ खे फोर्सिबली मतिलबु उनजी मर्ज़ी जे ख़िलाफ़ु जेको आहे सो मुल्क खां ॿाहिरि मोकिलियो वियो हो ऐं हुन न सिर्फ़ु इलेक्शन कैंपेन में हिसो न वरितो पर हू जंहिं नमूने सां इलेक्शन कैंपेन थिए पई ऐं जंहिं नारनि सां कंफ्रंटेशन जे नारनि सां ऐं पॉलिसी सां जेका इलेक्शन कैंपेन विढ़ी पई वई त हू हुनजो मुखालिफ़ हो, उन करे हू मुल्क खां ॿाहिरि हो। त चयो पियो वञे इनसाइडर्स जे मुताबिक़ त उहा मीटिंग जेका आहे उहा कामयाबु न थी ऐं जेको आहे सो हुन हमज़ा शहबाज इन ॻाल्हि ते बज़िद हो त जेको आहे सो हुन ते अदलिया जे ख़िलाफ़ु ऐं फ़ौज जे ख़िलाफ़ु कंहिं बि क़िस्म जी जेका सा पॉलिसी क़ाबिल क़बूल न आहे। उन मीटिंग खां पोइ उते ई शहबाज शरीफ़ बिल्कुलु साॻी ॻाल्हि कई ऐं चई त जेको आहे सो असां इहो था चाहियूं त फ़ौज ऐं अदलिया जे ख़िलाफ़ु का मूव न थिए, का ॻाल्हि न थिए ऐं जेको केस आहिनि उहे ख़ामोशी सां जेको आहे सो कोर्टुनि में विढ़िया वञनि ऐं बाक़ी जेको आहे सो गवर्नमेंट जेका आहे सा उनखे रन करणु ॾिनो वञे ऐं इलेक्शन जेका आहे उहा बजाए आर्मी ऐं अदलिया जे ख़िलाफ़ु नारेबाज़ी करे ऐं उनजे ख़िलाफ़ु कंफ्रंटेशन जी पॉलिसी ते इलेक्शन विढ़ण जे बजाए PMLN जेको आहे उहा जेका आहे सा पंहिंजे डेवलपमेंट जी एजेंडा ते जेका तरक़ियाती कमु कराया आहिनि या जेको बिजली जो मसइलो करण ते हल कयो आहे या जेके ॿिया रोड रस्ता ठाहिया आहिनि ऐं डेवलपमेंट वर्क्स कया आहिनि त पंहिंजी उन डेवलपमेंट जी एजेंडा ते जेको आहे सो 2018 इलेक्शन विढ़े, न की जेको आहे सो उहा हिन ते विढ़े जेको आहे सो इदारनि जे ख़िलाफ़ु जेको आहे सो मोहनजोई वारे तरीक़े सां विढ़े। इन विच में चवनि था त इहा बि कोशिशि थी आहे त नवाज़ शरीफ़ सां कंहिं हद ताईं कंहिं मामले खे सिधो कयो वञे ऐं एस्टेब्लिशमेंट सिधी करे नवाज़ शरीफ़ सां मामले खे हल करण जे लाइ कोशिशूं बि वरितियूं आहिनि, इहो चयो पियो वञे ऐं उन करे ई नवाज़ शरीफ़ चयो पियो वञे त जेको आहे मरियम नवाज़ खे कुझु वक़्तु अॻु अहिड़ा इंस्ट्रक्शन्स बि जारी कया त चिड़ाईंदड़ बयान या कंफ्रंटेशन वारा बयान जेको आहे न ॾिना वञनि। पर ताज़ी जेका मूव आहे हिन वारी रियाज़ पीरज़ादे वारी जेका प्रेस कॉन्फ्रेंस आहे ऐं जंहिं ते जेको आहे सो ख्वाजा शाहिद रफ़ीक जेको आहे सो चयो पियो वञे फ़ोन करे रियाज़ पीरज़ादे खां पुछाणो बि कयो त इहो तव्हां कीअं था चओ त नवाज़ शरीफ़ खे हटाए ऐं शहबाज शरीफ़ खे चयो वञे त हुनजो जवाबु हुयो त मां इहो पार्टी जे इंट्रस्ट में चवां थो त इन में ई पार्टी जो इंट्रस्ट आहे, न त ॿी सूरत में पार्टी जेको आहे सो ग्रुप्स में विराइजी वेंदी ऐं जेको आहे सो
डिस्ट्रॉय थी वेंदो। त इहे सॼा मसइला इन मां इहो साफ़ ज़ाहिर अचे थो। ऐं ॿिए पासे नवाज़ शरीफ़ लाइ चयो आहे त नवाज़ शरीफ़ हिकु ॿिनि ॾींहंनि में जेको आहे सो वापसि थो अचे, छाकाणि नवाज़ शरीफ़ इहा ॻाल्हि सम्झी वरिती आहे त ॻाल्हियुनि जे ज़रिए मसइलो हल नथो थिए ऐं जेको आहे सो फॉरवर्ड ब्लॉक ठहे पियो ऐं पार्टी में पार्टी खे टोड़ण जी कोशिशि कई पई वञे। ऐं थी सघे थो त प्लान इहो हुजे त जेकॾहिं मिसाल तौर ते जीअं शेख रशीद कल्ह ई इहा स्टेटमेंट जारी कई आहे त अॻे मूं चयो त जेको आहे सो 40 पार्लियामेंट्रेंस जेको आहे सो फॉरवर्ड ब्लॉक ठाहिनि था, पर हाणे मुंहिंजी रिपोर्ट इहा आहे त 60 खां 70 पार्लियामेंट्रेंस जेके आहिनि उहे फॉरवर्ड ब्लॉक ठाहिनि था वञनि। सो उन त इन ते शेख रशीद ड्रामी बटाखूं बि तमामु घणी वणंदो आहे ऐं उन त इहा बि दावा कई आहे त उन फॉरवर्ड ब्लॉक में चौधरी निसार ऐं सैद रफ़ीक सां गॾु शायदि ख़ाकान अब्बासी बि उन फॉरवर्ड ब्लॉक में शामिल हूंदो। सो छा सचा छा कूड़ा उहा शेख रशीद ॼाणे, या शेख रशीद जी सिक्योरिटी एस्टेब्लिशमेंट सां जेका हुनजे बकौल विझड़ाई आहे त उन ताईं ख़बरूं पुॼंदियूं हुजनि। पर बहरहाल हिकिड़ी ॻाल्हि तय आहे कि उन एजेंडा खे हासिल करण जे लाइ जेको आहे सो चयो थो वञे त शायदि इन हाउस तब्दीली जूं तयारियूं थी रहियूं आहिनि त मुस्लिम लीग खे टोड़ियो वञे ऐं मुस्लिम लीग खे टोड़े ऐं उनखां पोइ इमरान ख़ान ऐं जेकॾहिं पीस पार्टी सां बि मामला जीअं मां अॻु में ॻाल्हि करे वियुमि कंहिं ताईं मामला सिधा थी विया आहिनि ऐं ज़रदारी साहिबु इन हद ताईं अची वियो आहे कि नवाज़ शरीफ़ खे गिरफ़्तार कयो त ऐं ज़रदारी साहिब खे जेकॾहिं अफ़गान जेको आहे सो जे ट्रेड वांगुरु जेको हुनजो ट्रेडिशन वापार जो तरीक़ो आहे उन वांगुरु जेकॾहिं ज़रदारी साहिब खे एडजस्ट कयो वञे त शायदि ज़रदारी साहिब बि उन लाइ राज़ी थी वञे, छाकाणि त पीस पार्टी में तमामु घणो नवाज़ शरीफ़ जे ख़िलाफ़ु जेको आहे सो हिकिड़ो सोच मौजूदु आहे। हू पीस पार्टी जी जेका नई लीडरशिप आहे या ख़ासि तौर ते पंजाब जी लीडरशिप आहे उहा जेका ज़रदारी साहिब जी रिकंसिलिएशन ऐं ठाह वारी जेका पॉलिसी नवाज़ शरीफ़ सां हुई उन खे ज़िम्मेवार ठहिराइनि था त पंजाब मां जेको पीस पार्टी जी कॾावेड़ थी वई आहे ऐं पंजाब में पीस पार्टी बिल्कुलु नाले मातर रही आहे वञी ऐं उहा पीस पार्टी जेका लाहौर मां या त कॾहिं सीट खटंदी हुई या डिघे अरसे खां पोइ बि ॿियो नंबर टियों नंबर वोट खणंदी, उहा पीस पार्टी हाणे 2000 वोट पीस पार्टी लाहौर मां इन 120 तां नथी खणी सघे। त इन जो पूरो ज़िम्मेवार जेको आहे सो पंजाब जी लीडरशिप ख़ासि तौर ते ऐं बिलावल भुट्टो ज़रदारी समेत चयो पियो वञे, एडवाज़ खान समेत चयो पियो वञे त उहे ज़रदारी साहिब जे जेको आहे सो रिकंसिलिएशन ठाह वारी जेका पॉलिसी आहे नवाज़ शरीफ़ सां रही हुई उनखे ज़िम्मेवार सम्झनि था। उन करे उहे इन हक़ में न आहिनि त को नवाज़ शरीफ़ खे ॿीहर बचाइजे, जीअं ज़रदारी साहिबु बार बार चवंदो रहियो आहे कि असां जेको आहे सो हिकु दफ़ो जॾहिं पार्लियामेंट ते हमिलो थियो माना उनजो इशारो इमरान ख़ान जे उन धारणे ॾांहुं हो, उन डिघे धारणे ॾांहुं हो जंहिंमें कि पार्लियामेंट जो घेरो कयो वियो हो ऐं कौमी असेंबली जो घेरो कयो वियो हो ऐं शायदि हमिलो बि कयो वियो हो। त उन में हुनजो चवणु आहे कि असां गवर्नमेंट बचाईसीं, नवाज़ शरीफ़ खे बचायोसीं, न त ॿी सूरत में उन वक़्तु ई नवाज़ शरीफ़ जेको आहे सो वञी चुको हो। हाणे उहा साॻी ग़लती असां ॿीहर न कंदासीं ऐं हाणे असां नवाज़ शरीफ़ खे न बचाईंदासीं। त ज़ाहिर आहे हिन जे पुठियां कुझु आहे ऐं ज़रदारी साहिबु जहिड़ो हिकिड़ो डील करण जो माहिर माण्हू ऐं पतन खेॾण जो माहिर माण्हू त उहो जेको आहे सो एॾी आसानी सां इस्टेब्लिशमेंट लाइ सभु कुझु न कंदो जेकॾहिं हुनखे कुझु बि ॾिनो हूंदो। त अहिड़ी सूरत हाल में जेकॾहिं इन हाउस तब्दीली थिए थी ऐं मिसाल तौर ते नेशनल गवर्नमेंट 3 सालनि जे लाइ ठाहिणी आहे त उन लाइ त तरीक़ो तॾहिं आहे जॾहिं पोइ पॉलिटिकल पार्टीज़ राज़ी थियनि ऐं को आइन में कॉन्स्टिट्यूशन में का जेका आहे सा तब्दीली आंदी वञे ऐं उनखां सवाइ जेको आहे सो उहो मुमकिन न आहे त माना 3 सालनि जी नेशनल गवर्नमेंट या टेक्नोक्रेसी गवर्नमेंट ठाही वञे या केयर टेकर सेटअप ठाहियो वञे, जेको बि उनखे नालो ॾिजे, पर उहा कॉन्स्टिट्यूशन में तॾहिं थी सघे, कॉन्स्टिट्यूशनल तॾहिं थी सघे थी जॾहिं पॉलिटिकल पार्टीज़ उनखे एक्सेप्ट कनि, उनखे क़बूल कनि, जेको बज़ाहिर हिन वक़्तु ॾिसण में नथो अचे। पर जेकॾहिं कमिंग सिनेरियो में जेकॾहिं PMLN खे टोड़ियो थो वञे, उन में को फॉरवर्ड ब्लॉक ठाहियो थो वञे ऐं पीस पार्टी खे राज़ी कयो थो वञे, इमरान ख़ान त उहो ई ज़ाहिर छेड़ियूं ॿधियूं बीठो आहे ऐं उनखे हर हाल में
नवाज़ शरीफ़ जे धसजण ऐं नवाज़ शरीफ़ जी गवर्नमेंट रहण सां ई उनखे कुझु मिली सघे थो या उनजा पुराणा ख़्वाब पूरा थी सघनि था। ऐं वज़ीर आज़म थिए थो नथो थिए इहो अञा ताईं ॾिसणो आहे, पर बहरहाल हू इहो सम्झे थो त जेसिताईं नवाज़ शरीफ़ जेको आहे उहो क्रीज़ ते मौजूदु आहे ऐं पॉलिटिक्स में मौजूदु आहे त इमरान ख़ान जे वज़ीर आज़म थियण जा चांसिस बहरहाल तमामु घटि आहिनि। उन करे हू बाय फेयर एंड फाउल कहिड़े बि तरीक़े सां डेमोक्रेटिक तरीक़े सां या एम्पायर जे आंगुर सां या कहिड़े बि तरीक़े सां नेशनल गवर्नमेंट जे थ्रू केयर टेकर सेटअप जे थ्रू टेक्नोक्रेट्स जे गवर्नमेंट जे थ्रू बहरहाल नवाज़ शरीफ़ जी गवर्नमेंट खे ठाहिण जे हक़ में नवाज़ शरीफ़ जी गवर्नमेंट एज़ अ नवाज़ शरीफ़ त पाण हलियो वियो, पर ज़ाहिर नवाज़ शरीफ़ जी गवर्नमेंट PMLN जी गवर्नमेंट अञा एग्ज़िस्ट करे थी ऐं इमरान ख़ान एंड को ऐं उनजे पुठियां जेके कुवतूं आहिनि उहे उन गवर्नमेंट जेका नवाज़ शरीफ़ जे कंसेंट सां ठही आहे गवर्नमेंट या नवाज़ शरीफ़ जे अप्रोच सां ठही आहे उन गवर्नमेंट खे बि हटाइण चाहिनि था। इहो एनालिस्ट जेके आहिनि इस्लामाबाद में या पाकिस्तान में मौजूदु एनालिस्ट जेके आहिनि उहे इहो बार बार तर्जुमो कनि था। हाणे इहो आहे हिकिड़ो तर्जुमो। जेकॾहिं इहो सभु कुझु थी नथो सघे ऐं जेकॾहिं जेको आहे सो नेशनल गवर्नमेंट जो फार्मूलो सिक्योरिटी एस्टेब्लिशमेंट इम्प्लीमेंट नथी कराए सघे त ॿिए पासे इहो बि चयो पियो वञे त जेको चीफ ऑफ आर्मी स्टाफ तरफ़ां कराची में इहो बयानु ॾिनो वियो त सोवियत यूनियन जेको आहे इन करे न टुटो त कोन फौज न हुई या उन वटि का मज़बूत सिक्योरिटी एस्टेब्लिशमेंट न हुई या उन वटि एटम बम न हो या उन वटि ॿियूं शयूं न हुयूं, पर सोवियत यूनियन इन करे टुटो छाकाणि त सोवियत यूनियन मुआशी तौर ते जेको आहे सो कंगाल थी वियो ऐं उहो मुआशी तरह सस्टेन न पियो करे सघे। त उनजो चीफ ऑफ आर्मी स्टाफ जो जेको वाज़े इशारो हो त उहो इन पासे ॾे हुयो जेको आहे सो पाकिस्तान जी मईशत जेका आहे जीअं काफ़ी ॾींहंनि खां बल्कि महीननि खां बार बार इहो चयो पियो त साठदार जेको आहे सो मईशत जे बारे में जेको आहे सो उहो रियल पिक्चर पेश नथो करे ऐं पाकिस्तान हिकिड़े तमामु वॾे क्राइसिस में अची सघे थो छाकाणि त जेको पाकिस्तान खे रीपेमेंट या जेके कर्ज़ जी वापसी जा जेके करणा आहिनि ईंदड़ वक़्त में ईंदड़ महीननि में त उहे या ईंदड़ कुझु वक़्त में त उन जो दारो मदार जीअं पोइ तीअं जेको आहे सो वर्ल्ड बैंक IMF ते पाकिस्तान डिपेंडेंट थींदो पियो वञे। आख़िरी घड़ी में IMF ऐं वर्ल्ड बैंक वारा जेके कंडीशनलिटीज़ लॻाईंदा या मुल्क खे ब्लैकमेल कंदा त इन्हनि इदारनि ऐं ख़ासि तौर ते उहो उन सूरत में जॾहिं अमेरिकन्स जेके आहिनि उहे पाकिस्तान खे जेको आहे सो हिकिड़ी क्लियर थ्रेड ॾिनी वेठा आहिनि त जेकॾहिं उहे अमेरिकन्स जे मुतालबनि जिन में ख़ासि तौर ते हक़ानी नेटवर्क ऐं अफ़गान तालिबान ऐं पाकिस्तान जे अंदरि मौजूदु जेको आहे सो लश्कर तैयबा जैश ए मोहम्मद ऐं जमायत दावा या अहिड़े क़िस्म जी ॿियूं जेके बि टेररिस्ट ऑर्गेनाइज़ेशन्स आहिनि उन्हनि खे जेकॾहिं उहे ख़तमु नथा कनि त इन सूरत में जेको आहे सो त हू पाकिस्तान खे सैंक्शन कंदा ऐं पाकिस्तान ते जेको आहे सो कुझु इमदाद पाकिस्तान जी बंदि कंदा। ज़ाहिर आहे पोइ अमेरिकन्स वटि ऐं यूरोपियंस वटि जेको आहे सो IMF ऐं वर्ल्ड बैंक इहे सभु इदारा एज़ अ वेपन तौर ते यूज़ थींदा आहिनि जॾहिं उन्हनि खे कंहिं मुल्क या रियासत जे ख़िलाफ़ कुझु करिणो हुजे त इन सूरत हाल में जेको आहे सो हीअ ॻाल्हि अञा वधीक जेको आहे सो थी वञे त कीअं त इहा मुल्क जी सूरत हाल आहे। इन सूरत हाल खे संभालण जे लाइ हक़ीक़त में ॾिठो वञे त इन मुल्क खे इन सूरत हाल मां कढण जे लाइ सभिनी पॉलिटिकल पार्टीज़ जो हिकु प्लेटफॉर्म ते हुजणु, न सिर्फ़ु पॉलिटिकल पार्टीज़ पर सिक्योरिटी एस्टेब्लिशमेंट ऐं रियासत जा जेके बि स्टेक होल्डर्स आहिनि मेन स्टेक होल्डर्स आहिनि उन्हनि सभिनी खे हिकु पेज ते अचणु लाज़िम अचणु घुरिजे। इन सूरत में हिन क्राइसिस मां हिन वर्स्ट क़िस्म जे क्राइसिस मां मुल्क निकिरी सघे थो। ॿी सूरत में जेको आहे सो त ॾुखियाऊं तमामु घणियूं हुजनि। हाणे हिते हिकिड़ो जेको आहे सो जेके तज़ियाकार आहिनि या जेके नेगेटिव ओपिनियन रखंदड़ माण्हू आहिनि या जिन खे पैसिमिस्ट चऊं था त हिते उहे चवनि था त हिन सॼी सिचुएशन में जेको आहे सो नवाज़ शरीफ़ खे ज़ख़्मी करे नवाज़ शरीफ़ खे ज़लील करे ऐं हुनजी पार्टी खे ज़लील करे जेको आहे सो सुठो फ़ाइदो नथो मुल्क खे पइजी सघे, बल्कि इन सां कंसंट्रेशन वारी सियासत इन सां मुतनाज़
सोच ऐं मुल्क जी इकोनॉमी ते बुरा असर पवंदा ऐं मुल्क जी सिक्योरिटी ते बुरा असर पवंदा। ज़ाहिर आहे सियासी पॉलिटिकल स्टेबिलिटी जेकॾहिं नथी हुजे त इन सूरत में जेको आहे सो इकोनॉमी या सिक्योरिटी पॉलिटिकल स्टेबिलिटी सां गॾु जुड़ियल आहिनि। इकोनॉमी बि पॉलिटिकल स्टेबिलिटी सां जुड़ियल आहे त जेको आहे सो मुल्क जी सिक्योरिटी बि पॉलिटिकल स्टेबिलिटी सां जुड़ियल आहे। ॿिए पासे अमेरिका में जेको आहे सो पाकिस्तान जे फॉरेन मिनिस्टर ख्वाजा आसिफ उते अमेरिकन चयो पियो वञे त अमेरिकन्स खे इहो गारंटी करायो आहे त अमेरिकन्स जेको आहे सो पाकिस्तान जी रियासत जेका आहे उहा पाकिस्तान जेको आहे सो उहो अमेरिका सां मुकमल कोऑपरेशन कंदो ऐं हक़ानी नेटवर्क ऐं अफ़गान नेटवर्क ऐं ॿियनि टेररिस्ट ऑर्गेनाइज़ेशन्स खे जेको आहे सो ख़ात्मे में पूरी संजीदगी सां जेको आहे सो किरदारु अदा कंदो। ऐं चयो पियो वञे त उते ख्वाजा आसिफ त फॉरेन मिनिस्टर पाकिस्तान त इहो बि चयो त हक़ानी नेटवर्क ऐं अफ़गान तालिबान जे ख़िलाफ़ अमेरिका ऐं पाकिस्तान जी आर्मी जेका आहे उहा गॾियल ऑपरेशन बि करे सघे थी ऐं पाकिस्तान उन ते बि राज़ी थी सघे थो, जंहिंखे पोइ फौरी तौर ते जेको आहे सो सिक्योरिटी एस्टेब्लिशमेंट पाकिस्तान में उनखे रद्द कयो ऐं चयो त इहो कीअं थो थी सघे त हिकिड़ी गैर मुल्की फ़ौज असांजे इलाइक़नि में जेको आहे सो ऑपरेशन करे। अगरि असांखे ऑपरेशन करणो बि आहे त असीं पंहिंजो पाण कंदासीं ऐं पंहिंजो हाउस जेको आहे सो ऑर्डर में इन ऑर्डर हाउस खे इन ऑर्डर करण लाइ असांजी पंहिंजी फ़ौज जेका आहे सा उहा काफ़ी आहे, ॿिए कंहिंजी मदद जी ज़रूरत न आहे, असां जॉइंट ऑपरेशन न कंदासीं। ऐं उते जहिड़े नमूने सां चयो पियो वञे त जहिड़े नमूने सां ख्वाजा आसिफ उते अमरीकी सेक्रेटरी ऑफ स्टेट रेक्स टिलरसन से आॾो या अमरीकी नायब सदर जे आॾो या जेको आहे सो सेक्रेटरी डिफेंस ऐं नायब सदर अमरीकी नायब सदर जे आॾो जेको केस रखियो आहे उन में हिकिड़े क़िस्म जो इहो तासुर आहे, तासुर ॾिनो वियो आहे त पाकिस्तान जे अंदरि जेका पॉलिटिकल गवर्नमेंट आहे उनखे बि ख़तरो आहे ऐं अमेरिकन्स वधी चढ़ी करे जेके ज़िम्मेवार माण्हू आहिनि सेक्रेटरी स्टेट खां वठी सेक्रेटरी डिफेंस ताईं सभिनी इहो चयो आहे त पाकिस्तान जे गवर्नमेंट जी स्टेबिलिटी ऐं उनजी जेको आहे सो मज़बूती जेका आहे सा उहो बि अमरीकी इंट्रस्ट में। त इन शइ ते बि हिकिड़ो डिफरेंस जो रिफ्लेक्शन अचे थो। ऐं जेके पेसिमिस्ट हल्का आहिनि मूं ॻाल्हि पई कई त पेसिमिस्ट हल्का चवनि था त अगरि पेरनि मां तेल सही नमूने सां न निकितो त सिक्योरिटी एस्टेब्लिशमेंट जेका आहे सा टेड़ी आंगुड़ी से जेका आहे उहा आंगुर टेड़ी करे बि जेको आहे सो नतीजा हासिल करे सघे थी। जीअं ताज़ो हिकिड़े प्रोग्राम में जियो टीवी जे प्रोग्राम में सलीम साफ़ी एंकर पर्सन जियो जे ISI जे हिकिड़े अॻूणे डायरेक्टर जनरल एहसान खां पुछो त तव्हांखे ईंदड़ फ्यूचर में तव्हांखे मार्शल लॉ जो त इम्कान नज़र नथो अचे त हुन चयो न मूंखे मार्शल लॉ जो इम्कान नज़र नथो अचे त चई त भला तव्हांखे छा थो नज़र अचे, मूंखे मार्शल लॉ जो इम्कान नज़र नथो अचे पर फ़ौजी हुकूमत ॿी ॻाल्हि आहे, मार्शल लॉ ॿी ॻाल्हि आहे। त चयो पियो वञे हिकिड़ो तर्जो इहो आहे त जेको आहे सो अगरि सही नमूने सां जेको आहे सो मामला हल न थिया ऐं सिक्योरिटी एस्टेब्लिशमेंट पंहिंजे प्लान खे इन तरीक़े सां इम्प्लीमेंट करण में कामयाबु न थी त मुल्क खे जेके संगीन ख़तरा आहिनि ऐं जहिड़े नमूने सां सूरत हाल ख़राबु आहे, इनस्टेबिलिटी आहे ऐं पॉलिटिशियन्स करप्ट आहिनि ऐं गवर्नमेंट जेको आहे सो उहा जहिड़ो की हो थी वई आहे ऐं गवर्नमेंट नथी हले, गवर्नमेंट रन नथी करे, बज़ाहिर ईअं चइबो पियो वञे त ॼण शायदि ख़ाकान अब्बासी जी गवर्नमेंट नथी हले, रन नथी करे। त इन सूरत हाल में उन्हनि पेसिमिस्ट हल्कनि जो इहो चवणु आहे त जेको आहे सो वर्दी वारा जेके आहिनि उहे डायरेक्ट बि अची सघनि था। हाणे हिते काफ़ी सारा सुवाल आहिनि त अहिड़ी सिचुएशन में जॾहिं जेको आहे सो मुल्क जे अंदरि माशी सूरत हाल ख़राबु आहे, सियासी सूरत हाल ख़राबु आहे ऐं फॉरेन फ्रंट ते जेको आहे सो अमरीका सिधो सऊं हिकिड़ी थ्रेड सां वार्निंग सां जेको आहे सो अमरीका अफ़गानिस्तान जे अंदरि न सिर्फ़ु मौजूदु आहे पर हुन पंहिंजी फ़ौज वधाए छॾी आहे ऐं 5000-6000 फ़ौज वधीक आंदी आहे ऐं मे बि चयो पियो वञे त अमरीका खे वधीक फ़ौज अमरीका अफ़गानिस्तान में रहाईंदो ऐं हाणे अमरीकी पॉलिसी खे इहो चङी तरह ते सम्झणु घुरिजे त अमरीका जेको आहे सो उहो को ऐं पब्लिकली जेको आहे सो अमरीकी प्रेसिडेंट ट्रम्प क्लियर चयो आहे त असां हाणे अफ़गानिस्तान जी नेशन बिल्डिंग लाइ नथा अचूं बल्कि असांखे हाणे जेको आहे सो दहशतगर्दी जे ख़ात्मे लाइ असां अचूं था। त नओ अमेरिकन फोर्स हिन ख़िते में जेका आहे सा उहा हाणे
हुन लाइ नाहे, नेशन बिल्डिंग अफगानिस्तान जे लाइ नाहे, पर चयो पियो वञे त अमेरिकन फोर्सिस हिते हिन खिते में हाणे डिस्टेबलाइज़िंग फोर्स आहे। उहा ख़ुदि हिते हिन सॼे खिते खे डिस्टेबलाइज़ करण थी चाहे, छाकाणि त सीपेक जी पब्लिकली जेको आहे सो डिफेंस सेक्रेटरी अमेरिका जो जेको आहे सो जॉन मैटिस जेको आहे, जनरल जॉन मैटिस जेको आहे, उहो सीपेक जी क्लियर मुखालफ़त ओपनली करे चुको आहे त सीपेक जीअं त जेको आहे सो कंट्रावर्शियल इलाइक़नि मां गुज़रे थो, इन करे जेको आहे सो असां हुनजी हिमायत नथा करे सघूं। त अमेरिकन्स जे लाइ सीपेक जो इशू तॾहिं आराम सां सीपेक जो मनसूबो कामयाबु तॾहिं थी सघे थो जॾहिं मुल्क में पॉलिटिकल स्टेबिलिटी हुजे। मुल्क न सिर्फ़ु मुल्क पर पूरो खितो, अफ़गानिस्तान खां वठी ईंदे ईरान खां, अफ़गानिस्तान खां वठी जेको आहे सो पूरे पाकिस्तान में जेको आहे सो हिकिड़ो स्टेबिलिटी हुजे ऐं पुरअमन हालात हुजनि, छाकाणि त दुकानदारी जेका आहे या तरक़ी जेका आहे या वापार जेको आहे या डेवलपमेंट जेका आहे उनजे लाइ पुरअमन हालतुनि जो हुजणु तमामु घणो ज़रूरी आहे। ऐं जेको आहे सो जंगी हालतूं या दहशतगर्दी जूं हालतूं या जेको आहे सो इंसर्जेंसी जूं हालतूं या टेररिज़म जेको आहे उन्हनि हालतुनि में जेको आहे सो कंहिं बि तौर ते डेवलपमेंट नथी थी सघे, न को दुकानदारी थी सघे थी, न ट्रेड थी सघे थो। त उनजे करे हिन खिते में ऐं जेको आहे अमेरिकन्स जे तरफ़ां जॾहिं क्लियर चयो वियो आहे त हू इंडिया खे जेको आहे सो अफ़गानिस्तान में प्रायोरिटी ॾियनि था ऐं इंडिया सां उन्हनि तमामु घणा तालुकात एक्स्ट्राऑर्डिनरी तालुकात करे छॾिया आहिनि ऐं हू पब्लिकली चवनि था त इंडिया सां हाणे असांजा ॿिनि मुल्कनि जा ॿिनि रियासतुनि जा तालुकात जेको आहे सो एक्स्ट्राऑर्डिनरी आहिनि ऐं तमामु घणो असां अॻिते हलिया विया आहियूं। त इन सिचुएशन में मूंखे नथो लॻे त को पाकिस्तान जी आर्मी या सिक्योरिटी एस्टेब्लिशमेंट कंहिं जेको आहे सो एडवेंचर जो शिकार थींदी, पर आउं इहो ज़रूरु सम्झां थो त सिक्योरिटी एस्टेब्लिशमेंट पंहिंजे प्लान मुताबिक़ जेको आहे उहा ज़रूरु जेको आहे सो पंहिंजी एजेंडा खे एग्जीक्यूट कंदी ऐं उनजे आॾो आयल जेके बि रुकावटूं आहिनि उन्हनि खे हू दूरि कंदी ऐं हू हिन महिल जेको आहे सो नवाज़ शरीफ़ खे उन पंहिंजे जे आॾो जेको आहे सो रुकावट था सम्झनि त उहा नवाज़ शरीफ़ खे उहे कंहिं बि तौर ते हटाइण लाइ जेको आहे सो प्लान ठाहे वेठा आहिनि। त इहा मुल्क जी इम्कानी सूरत हाल आहे ऐं बाक़ी ॾिठो वञे त अॻिते बाक़ी छा थो थिए। हाणे इन में इहो चयो पियो वञे त जेको आहे सो हूअ जेको पीस पार्टी जे लाइ मिसाल नवाज़ शरीफ़ ऐं एस्टेब्लिशमेंट जे जहिड़े में हूअ जेको पीस पार्टी जे लाइ इहो सम्झो पियो पार्टी खे ख़तमु कयो वेंदो या पीस पार्टी में फॉरवर्ड ब्लॉक ठाहे वेठा आहिनि। हिकिड़ो वक़्तु अहिड़ो हो जो चयो पियो वियो त पीस पार्टी जी हुकूमत सिंध में पीस पार्टी जी हुकूमत ठाहिण जे लाइ फॉरवर्ड ब्लॉक ठही चुको आहे, एतिरा MPA जेको आहे उहे राज़ी थी विया आहिनि। हाणे अॼु थो सिंध गवर्नमेंट अॼु थी वञे ऐं सुभाणे थी वञे त इन सॼे जहिड़े में जेको फ़ाइदो थियो आहे उहो चयो पियो त पीस पार्टी जो थियो आहे ऐं न सिर्फ़ु ज़रदारी साहब खे रिलीफ मिलियो आहे, पंहिंजे लाइ बि जेको आहे सो पीस पार्टी जा चांसिस वधी विया आहिनि। बाक़ी हाणे इहा ॿी ॻाल्हि आहे त जेको आहे सो उनमें पीस पार्टी पंहिंजा कार्ड्स कीअं थी खेॾे। चयो इहो पियो वञे त पीस पार्टी यानी ज़रदारी साहब वटि जेको आहे सो गवर्नमेंट मेकिंग जो नेक्स्ट गवर्नमेंट मेकिंग जो जेको आहे सो तुर्प जो पतो अची वियो अथसि। हाणे उहो कीअं थो खेॾे ऐं उन खां पोइ जेको आहे सो उन सॼे जहिड़े जे बारे में इहो बि चयो पियो वञे त पीस पार्टी खे जेको आहे सो हालात ऐं वाक़ियात मां ईअं थो लॻे त ॼण पीस पार्टी खे 70 मां पुट थो ॼमे। बहरहाल जेतिरा वाक़ आहिनि ओतिरियूं ॻाल्हियूं आहिनि, जेतिरा तज़ियाकार आहिनि ओतिरा तज़िया आहिनि। ॾिसणो इहो आहे त जेको आहे सो पुठ कहिड़े पासे थो वेहे ऐं नवाज़ शरीफ़ वारो जेको जहिड़ो आहे कंसंट्रेशन वारी जेका पॉलिसी आहे हिकमत अमली आहे उहा अल्टीमेटली जेको आहे उहा किथे हली दंग थी करे ऐं एस्टेब्लिशमेंट ऐं नवाज़ शरीफ़ जेको हुननि जो घर जो जहिड़ो आहे पंजाब जो जहिड़ो आहे। ईअं ई बुनियादी ॻाल्हि जेका मूं चवणु पियो चाहिए त इन सॼे जेको पंजाब जे अंदरि रूलिंग एलिट्स जो जहिड़ो आहे उहो ख़तरनाक आहे ऐं उन मां मुल्क खे कोई फ़ाइदो कोन्हे, आवाम खे फ़ाइदो कोन्हे, उन मां नुक़सान आहिनि। बहितर ऐं जेको सोबर जेको डिमांड आहे या ख़्वाहिश आहे माण्हुनि जी पब्लिक जी इन मुल्क जा जेके ख़ैर ख़्वाह आहिनि उहे चाहिनि था त हिननि जे विच में सरचा थिए ऐं को
को ख़तरनाक टकराव न थिए ऐं जेको आहे सो मुल्क खे जमहूरियत जे रस्ते तां जमहूरियत जी पटड़ी तां जेको आहे सो धिकेड़ो न वञे ऐं मुल्क में डेमोक्रेसी ऐं डेमोक्रेटिक राइट्स ऐं फंडामेंटल राइट्स बहाल रहनि ऐं बाक़ी ॾिसिजे त जॾहिं सान विढ़नि था त लताड़जन ॿूड़ा था नुक़सान त अल्टीमेटली जेको आहे सो आवाम जो ई थियणो आहे जेकॾहिं को नुक़सानु थिए थो। हाणे बाक़ी इहो थियणो आहे फ़ैसिलो इहो थियणो आहे त केरु ताक़तवर आहे ऐं केरु बीह सघे थो ऐं केरु नथो बीह सघे। जॾहिं हिते आऊं इन वाइंड अप जेको सॼी ॻाल्हि मार आहे हुनखे वाइंड अप मरियम नवाज़ शरीफ़ जी जेका वॾी वारी धीउ आहे ऐं हुनजी जानशीन बि आहे पॉलिटिकल सियासी जानशीन आहे उन जे लफ़्ज़नि सां ई मां हिन सॼे बहस खे ख़तमु कंदुमि ऐं उन ई जंहिं ॾींहं ते हीउ सॼो जहिड़ो हलियो पिए नवाज़ शरीफ़ जो ऐं सिक्योरिटी एस्टेब्लिशमेंट जे विच में त जंहिं ॾींहं ते जनरल राहिल शरीफ़ जो टेन्योर पूरो थियो ऐं मौजूदा आर्मी चीफ जनरल कमर जावेद बाजवा जेको आहे सो वाग संभाली चीफ ऑफ आर्मी स्टाफ थियो त उन ॾींहं ते मरियम नवाज़ जेको आहे सो पंहिंजे ट्विटर तां टे ट्वीट्स जेको आहे सो कया हुआ हिकु वक़्तु लगातार टे ट्वीट्स कया हुआ ऐं जंहिंमें हुन चयो त जेको आहे सो जंहिंजो इशारो हुनजो इहो त जेको ताक़तवर आहे जेको बीहण जी सघ रखे थो जेको वक़्त जे तूफ़ाननि जे आॾो बीह सघे थो त उहो ई बीह सघंदो ऐं उहो ई अल्टीमेटली कामयाबु थींदो ऐं हुनजो चवणु इहो त असां सक्सेस हासिल कई आहे माना असां सुरखरू थिया आहियूं हू ख़ुशि हुई ॾाढो ख़ुशि हुई त जनरल राहिल शरीफ़ अॾियो वियो ऐं जेको आहे सो सर्वाइवल ऑफ द फिटेस्ट जो जेको आहे न हुन ॾिनो उनखे रिपीट कयो त हुन जेके टे ट्वीट्स कया मां रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन जे सामान सां शेयर करणु चाहींदुसि त हुन मशहूरु मक़बूल टीवी सीरियल हुई ग्रेज़ एनाटॉमी उन मां जेको आहे सो वॾी होशियारी ऐं चालाकी सां हिकिड़ो कोटेशन सिचुएशन ते पॉलिटिकल सिचुएशन ते जनरल राहिल शरीफ़ जे वञणु ऐं नए चीफ जे अचण ते जेको कोट कयो मां उहो अंग्रेज़ी में आहे ऐं सामान सां उहो शेयर करणु थो चाहियां ऐं उनजो सिंधी तर्जुमो बि पेश कंदमि त जीअं ॻाल्हि सम्झ में अचे त सीरियल जो आहे त देयर इज़ एन एंड टू एवरी स्टॉर्म once all the trees have been uprooted, once all the houses ripped apart, the wind will rush, the clouds will part, the rain will stop, the sky will clear in an instant, but only then in those quiet moments after the storm do we learn who was strong enough to survive it. जंहिंजो सिंधी में तर्जुमो हिन रीत आहे त हर तूफ़ान जी नेठ पुॼाणी थियणी आहे जॾहिं वण परां पटिजी वेंदा जॾहिं घर टही पट पवंदा ऐं हवा ज़रूरु झकी थींदी हेठि जॾहिं बादल तरी वेंदा वॾो फुड़ो वसणु बंदि थी वेंदो ऐं कंहिं घड़ी ज़रूरु आसमान साफ़ थी वेंदो जॾहिं ज़बरदस्त तूफ़ान माठो थी वेंदो तॾहिं ई पाण खे पतो पई सघंदो त तूफ़ान आॾो उहे ई अटल बीह थे सघिया जिन में बीहण जी सघ ऐं सलाहियत हुई। सो पंजाब जे रूलिंग एलिट्स जे इन जहिड़े में असीं दुआ था करियूं त ठहिरा अचे ऐं सचा थिए पर कामयाबु उहो जेको ताक़तवर हूंदो ऐं जेको जंहिंमें बीहण जी सघ हूंदी ऐं काइनात जो यूनिवर्स जो उहो कानून जेको सर्वाइवल ऑफ द फिटेस्ट जो कानून आहे उहो हर जॻह ते अपराए थिए थो हर जॻह ते कमु करे थो ऐं हर जॻह ते अमल करे थो। असीं जमहूरी हुकूमतुनि जमहूरी हक़नि ऐं फंडामेंटल राइट्स जे लाइ दुआ करियूं था ऐं चाहियूं था ख़्वाहिश कयूं था त मुल्क तरक़ी करे मुल्क जे अंदरि जमहूरियत तरक़ी करे ऐं ख़ासि तौर ते मुल्की आवाम तरक़ी करे ऐं मुल्क जे अंदरि फंडामेंटल राइट्स न सिर्फ़ु बहाल हुजनि पर उन्हनि ते पूरी तरह सां ऐं पूरी ईमानदारी सां हुकूमतूं अमल कनि। त तव्हांजी वॾी महिरबानी खे ॿुधो ऐं जेको आहे सो वरी पाण कंहिं मौज़ू सां हिन साॻे प्रोग्राम ॾाढो ॾस में वरी तव्हां सां ॻाल्हाईंदासीं तव्हां सां पंहिंजा ओपिनियन शेयर कंदासीं त असांखे इजाज़त ॾींदा ऐं असां आख़िर में असां सां
राब्ते करण जे लाइ असांजी ईमेल एड्रेस आहे। अव्हां पंहिंजी राय ॾियणु चाहियो, अव्हां पंहिंजो ओपिनियन शेयर करणु चाहियो, पंहिंजो इख़्तिलाफ़ रखणु चाहियो, पंहिंजी हिमायत करणु चाहियो, उन लाइ असांजी ईमेल एड्रेस आहे info@radiovoiceofsindh.com। इन ते असांखे ईमेल ॾेई सघो था। पंहिंजे दोस्त साथी हबीब जतोई सीनियर जर्नलिस्ट एंड राइटर खे इजाज़त ॾींदा। वरी कंहिं प्रोग्राम में पाण तव्हां सां गॾु थींदासीं। वॾी महिरबानी। सिंध सलामत, साथ सलाम। सिंध मुंहिंजी अमां सूंह तुंहिंजी मथां छा लिखी, छा लिखां छा लिखी, छा लिखां। सिंध मुंहिंजी अमां, दुनिया जा सिंधियो हिक मुठ थी सिंध बचायो। सिंध मुंहिंजी अमां सूंह तुंहिंजी मथां छा लिखी, छा लिखां। सिंध जो क़ौमी आवाज़ रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन। रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन पंहिंजी नशरियात में सिंध जी सियासत, समाज, इक़्तिसादियात, तारीख़, क़ौमी उमंगुनि ऐं अख़लाक़ियात मुतलिक़ सिंध जी हक़ीक़ी तर्जुमानी कंदे प्रोग्रामनि खे असराइतो बणाइण लाइ सिंध जे घण घुरनि ऐं धरतीअ सां प्यार कंदड़ अदीबनि, दानिशवरनि, सहाफ़ियुनि, उस्तादनि, वकीलनि ऐं हर तबिके जे मानवारनि सजणनि खे सिंध में शऊरी इनकलाब लाइ सहकार जो सॾु ॾियूं था। अचो त गॾिजी सूफ़ियुनि ऐं संतनि वारी सिंध जो ओज हिकु मुठ थी वरी वापसि आणण वारे सफ़र जा साथारी बणिजऊं। हिक नए सुबुह जी शुरूआत जो पड़ाॾो घर घर, ॻोठ ॻोठ ऐं शहर शहर ताईं पहुचायो। शाल सिंध आबाद ऐं ख़ुशहाल थिए, सिंधी माण्हू सुखियो ऐं सताबो थिए।